अस्सलाम वालेकुम। कल असां रूल नंबर 8 पढ़ियोसीं। अॼु असां पढ़ंदासीं रूल नंबर 9। ही इज़ ट्वेस्ट टालर देन हिज ब्रदर। जॾहिं बि सेंटेंस में ट्वेस्ट अचे या टू टाइम अचे या थ्रेस अचे त उते एज़ लॻंदो। ही इज़ ट्वेस्ट एज़ टाल एज़ हिज ब्रदर ऐं इन कंपेरिज़न में टालर न लॻंदो, टाल लॻंदो। सही आहे? त हे सही आहे। He is 2 times taller than his brother. He is 2 ही सेंटेंस गलत आहे। He is 2 times as tall as his brother. He is 2 times as tall as his brother. He is equally as smart as his brother. हिन में equally हटी वेंदो, छो जो इक्वली बि कंपेरिज़न जो कमु करे रहियो आहे ऐं एज़ बि कंपेरिज़न जो कमु करे रहियो आहे। त एज़ त असां नथा हटाए सघूं, त इक्वली हटी वेंदो। How many eggs and money do you need? Many काउंटेबल लाइ यूज़ थींदो आहे, त many त असां एग लाइ यूज़ करे छॾियोसीं, पर मनी त अनकाउंटेबल आहे, त असां मनी खे ॻणे नथा सघूं, त उन लाइ असांखे हिकु अलॻि सां एडजेक्टिव खपे। त इते थींदो हाउ मेनी एग्स एंड हाउ मच मनी डू यू नीड्स। सही आहे। एग्जाम्पल अथसि दीज आर मैंगोज़ आर राइप। दीज एडजेक्टिव डोमेस्ट्रेटिव एडजेक्टिव आहे, त दीज खे मैंगोज़ सां गॾु अचिणो आहे। आल दीज मैंगोज़ आर राइप्स। ठीकु आहे। हीअ असां एग्जाम्पल 9 इहो रूल नंबर 9 पढ़ियोसीं। इंशाल्लाह सुभाणे असां रूल नंबर 10 पढ़ंदासीं। ठीकु आहे। ओके, अल्लाह हाफ़िज़।